जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं अनुरिमा शर्मा। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र काली 5 फरवरी ले शुरू होवत हे। 1 मार्च तक चलइया ए सत्र दौरान कुल 20 ठिन बइठका होही। सत्र के शुरुआत काली बिहनिया 11 बजे राज्यपाल के अभिभाषण ले होही। राज्यपाल के अभिभाषण के प्रसारण आकाशवाणी अउ दूरदर्शन ले सोझे होही। राज्य के वित्त मंत्री ओपी चौधरी 9 फरवरी शुक्रवार के अवइया वित्तीय बछर बर बजट पेश करही। प्रदेश म महतारी वंदन योजना के चलत काली 5 फरवरी ले एखर बर आवेदन के पंजीयन ऑनलाइन अउ ऑफलाइन शुरू होही। आवेदन जमा करे के आखिरी तारीख 20 फरवरी हरय। अयोध्या म रामलला के दर्शन बर छत्तीसगढ़ ले पहली आस्था स्पेशल ट्रेन आज बिहनिया दुरुग ले रवाना होइस। ए ट्रेन के 20 ठिन बोगी म छत्तीसगढ़ ले करीबन 1388 झिन श्रद्धालु मन ला पहली घांव दर्शन बर अयोध्या ले जाए जावत हे। दूसर ट्रेन घलो 7 फरवरी के दुरुग ले रवाना होही। प्रदेश के पूर्व खाद्य मंत्री अमरजीत भगत, उंखर करीबी अउ प्रदेश के दूसर कारोबारी मन के संस्थान अउ निवास म चलत आयकर विभाग के जांच आज घलो जारी रही। आयकर विभाग के दल ह रईपुर म तीन झिन अउ लोगन इहां छापा मारे हे। एमा फाइनेंस ब्रोकर पंकज गुलानी अउ रियल एस्टेट कारोबारी भागवत वर्मा शामिल हे। भारतीय लेखा परीक्षा अउ लेखा विभाग डहार ले राखे गे पश्चिम क्षेत्रीय हॉकी प्रतियोगिता काली ले शुरू होवत हे। 2 दिन वाले ए हॉकी प्रतियोगिता ला रईपुर स्थित सरदार वल्लभ भाई पटेल अंतर्राष्ट्रीय हॉकी स्टेडियम म खेले जाही। भारतीय जनता पार्टी ह शहरी अउ गंवई जगह के बीच अंतर ल पाटे बर गांव चलो अभियान के शुरुआत करे हे। ए अभियान के चलत पार्टी कार्यकर्ता मन 7 लाख गांव के दौरा करही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी डहार ले करे गे काम के जानकारी आखिरी मनखे तक पहुंचाही। रईपुर के प्रदेश भाजपा कार्यालय म भाजपा के लोकसभा चुनाव कार्यशाला आज संपन्न होइस। अउ प्रदेश कांग्रेस विधायक दल के बइठका काली 5 फरवरी के रईपुर म राखे जाही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।